मैं आज आपने राजस्थानी में एक और कहानी सुनाऊं। तो म्हारे कने किताब है राजस्थानी लोक गाथा, पद्मश्री रानी लक्ष्मी कुमारी चुंडावत जी इन कहानियों ने लिखी है। और आज आ कहानी है जो आ नैतिक शिक्षा री कहानी है, मॉरल स्टोरी है। इनमें आपने कई बातों सीखवा ने मिलेला कि जीवन में आपने उन चीजों रो अमल करनो चाहिए, उन चीजों ने जीवन में उतारनी चाहिए। तो इन कहानी रो जो शीर्षक है, टाइटल है चौबोली। तो शुरू करां। राजा विक्रमादित्य सकल गुणां री खान, 14 विद्या निधान, जीव जिनावरां री बोली पण समझे। एक दिन री बात, राजा जीमण जीम रियो, राणी परूस जिमाई री, राजा री थाली में चोखा परूसिया। कीड़ी उण नर ने कह री है, थू जा, राजा री थाली मांयनू एक चोखो मने लाइन दे, खावा री बावड़ आई री है। अच्छा, इनमें राजस्थानी रा दो शब्द आया कि राजा री थाली में चोखा परूसिया, चोखा रो मतलब तो चावल वे, पण एक और शब्द आयो कि भाई जो मादा कीड़ी है वा आपरा नर ने, आपणा घरधणी ने कियो कि भाई मने एक चावल मांयनू लाइन दे दाणो और खावा री बावड़ आई री है। तो इन बावड़ रो अर्थ काई वे, आप मने कमेंट बॉक्स में बताओ। नर कीड़ी बोली, चाल, मूं थाली में वड़न थने चोखो झेलाऊं, तू लेन भाग जाजे, राजा ने ठा नी पड़वा दां। पण राजा तो हमें जीव जिनावरां री बोली जाणतो। कीड़ियां ने यूं बातां करता सुणन राजा ने हंसणो आय गयो। राणी पूछ्यो, बताओ, हंसणो क्यों आयो? नी, काई बात नी। नी, काई न काई तो है, म्हारा सूं लुकावो क्यों? राणी, हट मत झाल, काई नी। राणी तो हट झाल लीधो, नी बतावो जतरे दांतण ही नी करूं। राजा घणी समझाई, थाने बताऊं तो मूं पाखाणो वे जाऊंला, कि भाई मैं भाटा रो वे जाऊंला, जो कहवावो मत। पण राणी माने नी, चावे जो वे, मने तो बतावणो ही पड़ेला। राणी दांतण नी कीधो, राजा मनावतो मनावतो हार थाकियो। छेवट बोलियो, नी मानो तो चालो गंगा जी रे किनारे चालो, वठे बताऊं, पाखाणो ही बणनो है, तो पछे गंगा जी रे घाट पे ही क्यों नी बणूं। राणी गंगा जी ने जावा ने गांठड़ी बांध लीधी। राजा ही सेंगा मिलजुल हालिया, गंगा जी रे किनारे जाय डेरा दिया। राजा उदास थको हाथ मुंडो धोवा ने गियो। अच्छा, आ कहानी है राजा विक्रमादित्य री, जो ठाकुर नारसिंह जी जसोल भी एक एड़ी सिमिलर कहानी लिखी है, मैं आपने सुनाई हूँ, लेकिन वा कहानी थोड़ी अलग ही और आ कहानी है राजा विक्रमादित्य री है, पण आ उण जीवन री एक दूसरी घटना माथे आधारित है। आगे एक बाकरो ने छाली चर रिया, कने कुओ, राजा तो जिनावरां री बोली समझतो, वे बातां कर रिया जो सुणवा लाग गयो। छाली बोली, इण कुआ रे मायने बेलड़ी पसरी, उणरा पानड़ा खावा रो जीव कर रियो है, मने पानड़ा लाई दे। बाकरो बोलियो, उण बेलड़ी रा पानड़ा लेवा जाऊं तो मायने परो पड़ूं, पण मने तो बावड़ आई री है, जो म्हारी बावड़ पूरी कर। थने तो बावड़ आई री है, मूं परो मरूं लेवा जाऊं तो। चावे जो वो, मने तो ये ज पानड़ा लाई दे, छाली रुसावती बोली। बाकरो हंसियो, मने थे राजा विक्रमादित्य रे माजना रो जाणियो काई? राणी हट मांड लीधो और वो पाखाणो वेवा ने गंगा जी पे आई गयो। अब अच्छा, अब बकरो है जो राजा विक्रमादित्य ने व्यंग्य में कह रियो है, मूं राजा जेड़ो मोलियो कोनी, बिना बात थारी जिद पूरी करवा ने मरवा ने जाऊं। एक दाण रुसावती वे तो 1000 दाण रुसाव। अच्छा, एक शब्द आयो है राजस्थानी रो कि मैं राजा जेड़ो मोलियो कोनी। एक कहावत भी है राजस्थानी में कि मोली बाई राम राम, के मने कीकर ओळखिया के थारो घसको के। तो मोलिया रो अर्थ भी मने कमेंट बॉक्स में बताओ कि काई विया करे। यूं कहीन बाकरो तो आगे हालियो। राजा रे तो इणां री बात सुणता ही एकदम अकल ठिकाणे आयगी। ये राजा सोचियो कि भाई, वो बकरो की तो हाची बात है, म्हारे बारे में की आ बात। एक बाकरे म्हारी अकल बिसराई दीधी, मोटी बात केड़ी हाची कही है। राजा तो डेरे आवता ही पाछो नगरी में जावा रो हुक्म दे दीधो। राणी बोली, यूं काई जावो? पहला मने वचा बात बताई, पछे चालो। राणी, रेवा दे, थारी हट पूरी करवा ने मने पाखाणो कोनी वेणो। नी केवो तो या रुसाई, एक दाण रुसावती तो 1000 दाण रुसाव। मूं रुसायगी तो म्हारी जेड़ी लुगाई मिलणी कोनी है वा। थारी जेड़ी काई मिलणी कोनी, एड़ी लाऊं जणी पगतळी री होड ई थू नी करे। एड़ा बोलिया हो तो चौबोली ने परण लावो तो जाणूं। राणी बोल वायो। अच्छा, राणी अबे व्यंग्य में राजा ने कियो कि चौबोली ने परण लावो तो जाणूं। राजा बोल झेल लीधो, थूं जा, मूं तो चौबोली ने परणी घरे आऊंला। राजा तो वठा सूं ईज चौबोली ने परणवा ने वीर व्हे गया। चौबोली घणी ज रूपाळी, वी एक आंट झेल राखी। परण करियोड़ो कोई मिनख रात रा चार पोर मांयने चार दाण उणने मूंडे बोलाई दे तो उणने परणे, और नी बोलावणी आवे तो उण मिनख ने कैद में घाल दे। डोढी रे मूंडा आगे एक चांदी री मंडियोड़ी नौबत मेल राखी। अच्छा, एक राजस्थानी रो शब्द आयो कि डोढी रे मूंडा आगे, डोढी या ड्योढ़ी। आज भी अगर आपां बहुत सारा किला महल देखो या अगर शेखावाटी रे मायने जावो तो बहुत सारी सेठां री हवेलियां देखो, या पछे बुंदेलखंड रो जको एरियो है एमपी यूपी रो, वठे भी खूब सारा महल बणियोड़ा है बुंदेलखंड में। तो उठे भी और वो जो आर्किटेक्चर है, जो स्थापत्य कला है, या डोढी एक बहुत इंपॉर्टेंट है। मोस्टली महलां में या सेठां रे जो हवेलियां वेती है, तो उणमें दो हिस्सा वेता, एक मर्दाना और एक जनाना। मर्दाना तो रेतो मांय जावता ही पहलो जो भाग वेतो वो मर्दाना, और दूजो जको जो जनाना वेतो, जनाना में कांई पहली रे टाइम में हर किणी एंट्री कोनी वेती। तो जण कांई, तो पहली जको कोई भाई मर्दाना में ऊबो आदमी है तो वो जनाना रे मांय देख नी सके, पण जनाना रे मायने जो लुगाई ऊबी है वा बारे ऊबोड़ा ने मर्दाना जो भाग रे मायने आदमी ने देख सके। तो ठा ई नी पड़तो कि भाई मांय लुगाई ऊबी है कि कुण है, मांय कांई चाल रियो। तो उण प्रकार हूँ वो जो ड्योढ़ी रो जो कोई स्थापत्य कला है कि भाई सीधा ही आपने एक ड्योढ़ी रो मतलब छोटो गेट विया करे, छोटो गेट सीधा आप जाओ मांय तो आपने हामी एक भींत आई और भींत हूँ या तो आपने जीमणे या पछे डावे हाथ घिरणो पड़ी, जदी ज आप मायने आगे बढ़ सको, नी तो बढ़ नी सको। मतलब सीधो और सीधो गेट वे नी, एक तो मेन हवेली रो गेट वे या किला या महल रो गेट वे, तो एक तो मोटी पोळ वे, उणमें तो आप सीधा जावो, लेकिन ड्योढ़ी रे मायने आप सीधा नी जाई सको। जो बारे ऊबोड़ो आदमी मायने, तो वो प्राइवेसी रे वास्ते के भाई जो जनाना सेक्शन है, विनी बारला आदमी ने ठा नी पड़े, उण वास्ते। तो अठे ड्योढ़ी शब्द आयो, ड्योढ़ी रो मतलब ओ रेवे। डोढी रे मूंडा आगे एक चांदी री मंडियोड़ी नौबत मेल राखी, एक चांदी रो डंको मेल राखियो। परणवा रा उम्मीदवार जो आवे, आइन उण नौबत माथे डंका री चोट दे। चौबोली रात में उणने महलां में बुलावे, 16 सिणगार करने बैठ जावे और उणने बोलावा वाळा सैंग रात बोलावा री कोशिश करे, पण वा बोले नी। दिन उगतो ही चौबोली तो आपरे माळिया में परी जावे और उण मिनख ने कैद में घाल दे। यूं करता करता चौबोली पूरा 108 राजावां ने आपरा बंदी बणाई लिया। हवे राजा विक्रमादित्य वठे पूगिया, नगरी रे बारे एक बावड़ी, वठे जाइने बैठिया। चौबोली स्नान करे, जो डावड़ी आइने वठा सूं पाणी ले जावे। डावड़ी बावड़ी पे आइने पाणी सूं बोली, थने चौबोली री आण है, पाणी उजळन ऊपरे आई जा। भाई पाणी उजळन मतलब यानी कि साफ वेन ऊपरे आई जा। आज भी अगर आप देखो कोई बावड़ी है, पुराणा कुआ है, और घणा दिन उणमें अगर पाणी अगर कोई काम में नी आवे तो पाणी पंखी जाया करे। यानी कि जीव जिनावर जो पक्षी पंखेरू है, कबूतरा वगैरह, तो वे आवे तो विणमें कचरो वगैरह डाल दे तो पाणी पंखी जावे। घणा दिन काम में नी आवे तो खुलो रेवे तो थोड़ो वो गंदो वे जाया करे। तो भाई पाणी उजळन बारे आव, यानी कि पाणी बिल्कुल साफ वे जावे। पाणी उजळन ऊपरे आई गियो, भर कळसो न सिनान सारू पाणी ले आईगी। राजा वीर विक्रमादित्य देखतो रियो। दूजे दिन उणीज वेळा राजा आई बावड़ी पे बैठ गियो। राजा रा हुक्म में चार वीर, राजा फुरमावे जिणी तामील करे। राजा वीरां ने हुक्म दीदो, थां पाणी पे आडा सोई जावो और पाणी ने उजळवा मत दीजो। राजा रे हुक्म में चार वीर। अच्छा, ओ बिल्कुल इजी अर्थ है। आप मने कमेंट बॉक्स में बताओ कि यूं तो अगर आपां कहवां कि भाई योद्धा आदमी वे विने वीर कहे जो आपरी वीरता बतावे, और अंग्रेजी में कहवां तो ब्रेव। तो अठे लेकिन वीर रो अर्थ ओ नी है कि भाई राजा रे हुक्म में चार वीर हा, तो इण वीर रो अर्थ मने आप कमेंट बॉक्स में जरूर बतायो। जो हुक्म करन चारूं वीर पाणी पे सोई गया। चौबोली री डावड़ी ले चांदी रो कळसो अने सिनान सारू पाणी भरवा आई। आवतां ही राजा सूं बोली, पगां ने पाणी में लटकाई बैठियो है, काढ बारे, चौबोली रे सिनान सारू पाणी लेवा ने आई हूँ। राजा पे ठसको जमाइन डावड़ी बोली, चौबोली री आण है, पाणी बारे उजळ जा। राजा विक्रमादित्य री आण है, पाणी मत उजळ। राजा बोलियो, बाळण जोग आयो है विक्रमादित्य री आण देवाणियो, इणे कहे पाणी उजळतो रह जाई। जो तो देख ले, पाणी उजळे के नी। पाणी नी उजळियो। डावड़ी पाछी बोली, चौबोली री आण है, पाणी उजळ जा। पाणी तो जठे रो जठे। घणी दाण कयो, पण पाणी तो नी उजळियो जो नी उजळियो। राजा बैठियो मुळकतो रियो। पचपचाइन डावड़ी रीता कळस लीधा मेलां पूगी। रीता यानी कि खाली कळस लेन आगे चौबोली बाजोट पे बैठी, दातण कर लीधो और पाणी ने उडीक री। पाणी ले डावड़ी नी आई तो रीस में राती पड़ री। डावड़ी ने रीता कळस देख तो एडी री झाळ चोटी रे जाय लागी। रांड दो पोर लगाइन तो आई और फेर रीता कळस लेन आई। बाईसा, पाणी उजळियो नी। आपरी आण घलावता घलावता लातर गी। एक बटाऊ आयोड़ो बैठियो जो पाणी दीदे आण घलाई दीदी के राजा विक्रमादित्य री आण है, उजळियो तो। पाणी नी उजळियो, मूं काई करूं? चौबोली ने घणी रीस आई, म्हारा राज में विक्रमादित्य री आण कसी? अतराक में तो राजा आय नौबत पे डंका मारिया तीन। चौबोली री डावड़िया बोली आई, अरे आयो जी गेले जा पाछो, माँ बाप बाट नाळता वेला। थारा जैड़ा पूरा 108 बैठिया घटिया पीस रिया है। थारे घरे जा साजो साबतो। काई ठा घटी फेरूला के थारे बाईजी ने लारे लेन घरे जाऊंला। आ तो काले सूरज री उगाळी री ठा पड़ेला, राजा जवाब दीधो। चौबोली हुंकारो भर लीधो के संजियारा आई जावे। सांझ पड़ी ने राजा चौबोली रे मेलां चालिया। राजा वीरां ने हुक्म दीधो, आज थांसूं काम पड़ियो है। चौबोली तो यूं बोलवा ने है नी सोरे सांस, थां वटे लुकन बैठ जाओ। जो हुक्म, वीर बोलिया, आप सोच ही मती करो। राजा जाइन बैठिया, चौबोली 16 सिणगार कर बैठी न चौपड़ पासा ढालिया, पीळ सोत जगर मगर करती कने बळे। राजा रो एक वीर ढोलिया में छिपन बैठ गयो। ढोलिया यानी कि माचो, चारपाई। राजा चौबोली ने बतलाई, मोकळी वातां पूछी, पण चौबोली तो भाटा री चोट। राजा लातरन ढोलिया ने बतलायो, ढोलिया, चौबोली तो नी बोले, थूं ईज कोई बात कर जो रात कटे, 4 घड़ी रात आगे पड़ी है। ढोलियो बोलियो, राजा, थूं अठे कठे आई फसियो? खैर, मूं बात केऊं, थूं हुंकारो दे, एक पोर रात तो मूं थारी काट दूं। ढोलियो बात केवे न राजा हुंकारो देवा लागियो। एक राजा रो बेटो और साहूकार रो बेटो बायला, यानी कि आपस में लंगोटिया यार दोस्त, लारे सोवे, लारे खावे, लारे रमे, लारे रा लारे, एक पलक एक दूजा बिना नी रेवे। वां दोवां री आपस में कोल वचन कीधा कि आपां एक दूजा सूं एक घड़ी अलगा नी रेवांला। दोई जणा परणियोड़ा, दोवां री वीनणियां पीर बैठी, वे जोध जुवान वी, आणो लेवा री ताकीद पीर वाळा करवा लागिया। पहली बाल विवाह वेता तो बालपणा में पणाई दिया और जवान विया जणा आपरे बींदणियां ने आणो लेवा चालिया। साहूकार बेटा ने देख न बोलियो, बेटा, आपां जात रा माजन ठहरिया, राजा रे तो अधबूढ़ वे जावे जतरे ही कुंवारी बाप रे घरे बैठी रहे तो धके, पण आपां ने तो झट आंगळियां सूं बतावा लाग जावे, जात ओळबो देवे, थूं जा वीनणी ने ले आ। अजा राणी लक्ष्मी कुमारी चुंडावत जी अठे कित्ती हाची बात लिखी है। आज भी आपां कई देखो कि हिंदुस्तान रा कई राजघराना है, वटे भी देखो तो आप कई प्रिंसेस है, कई राजकुमारियों है, अधबूढ़ी वे जिते परणवा ने, लेकिन राजा रे वास्ते कोई मैणी नी व्या करे। ओ हमेशा हूँ है, आप पुरानी बातां सुणो तो राजा ने कोई नी कहे। अने अगर कोई नॉर्मल आदमी अगर वे तो वीने वास्ते में दुनिया आंगलियां हूँ बतावे, जीवण नी दे। और इणु मने एक बात याद आयगी, आज रा टाइम में मैं कई जातियों में, एक जाति में नी, बहुत सारी जातियों में देखिया कि कई जको माँ बापों री ऊंघ नी उड़े, वे होचे कि भाई अपन कने इतो धन वे नी, एड़ो ने एड़ो ब्याव करो और पछे बेटियों ने आपरी 30 बर री, 35 बर री, 40 बर री, आ मैं निजरों देख रियो हूँ, आज री तारीख में देख रियो हूँ। हालांकि एड़ा उदाहरण बहुत कम है, लेकिन फिर भी देख रियो हूँ। तो वाणी ऊंघ नी उड़े और पछे आपां भाइयों में दोष काढो, बेटियों ने केवां कि भाई वा फलाणा लारे घर कर लीधो, फलाणा लारे गी परी। तो कम कम माँ बाप ने भी मने लागे कि कीं न कीं होचणो चाहिए कि टाइम निकलिया रे बाद रे मायने पछे आप करो तो कीं मतलब वाली बात ही है नी। आप देखो, 35 और 40 री उम्र में अगर आप परणावो, और आजकल तो वैसे ही अगर अपन देखो तो लाइफ एक्सपेक्टेशन है, जो जीवनी अवधि है, वा विकसित देशों की तुलना में जो भारत जैड़ा देश है, इनमें बहुत कम है। और 35-40 री उम्र में जाइन पछे या 45 री उम्र में जाइन पछे माँ बणे, तो पछे आप देखो कि डॉक्टरों रा घर करणा है, डॉक्टरों ने पैसा देणा है और कई प्रकार री दिक्कत आवे। तो ये मॉरल स्टोरी रे मायने एक ही बातों है, वास्तव में how हाची की, पुराना टाइम री की, लेकिन आज भी वे बातों कितनी खरी और सटीक उतरे। साहूकार रो बेटो बोलियो, भाई जी थारो हुक्म माथे, पण मूं जदी जाऊं, राजा रो बेटो ही मारे साथे आवे। मां तो आपसरी में कौल वचनों में बंधियोड़ा हां, एक दूजा ने छोड़ अकेला कठी जावां नी। पहला तो साहूकार सोच में पड़ गयो, पछे बोलियो, एड़ी थारे में मित्रता है तो राजा रा बेटा ने साथे ले जा, पण देख लीजे, उणों री आवभगत उणों जोग सासरा में वेणी चाहिजे। भाई, वाणा स्टैंडर्ड रे मुताबिक वाणी आवभगत है, सासरा में वेणी चाहिजे। राजा रो बेटो तो उमगायोड़ो जावे, बायला रे सासरे जाय रियो हूँ। साहूकार रे बेटा रो मन भेळो भेळो वे रियो है। कजाण आगे सासरा वाळा केड़ी आवभगत करे, कियों मन मोह राखे, या नी वे के कठी राजा रे बेटा रे मन में फर्क पड़ जावे। मारे नाम राजा रे बेटा रो चौगणो आदर सत्कार नी कीधो, तो राजा रो बेटो मन में काई जाणेला। बरसां सूं मां दो डील एक प्राण ज्यूं रहता आय रिया हां, उणमें कठी भेद नी पड़ जावे। अच्छा, में साहूकार रो बेटो मन में भेळो भेळो वेतो जावे के सोचे के भाई मारा सासरा वाळा अगर एड़ी आवभगत नी कीधी तो केड़ी के भाई मारा आपस री दोस्ती में कठी खटास नी पड़ जावे। राजा रो बेटो तो गेला में हंसी मस्करी करतो चाले, साहूकार रो बेटो ढीलो ढीलो। चालता चालता गेला में एक देवी रो मिंदर आयो। देवी एड़ी हाजर हजूर के दर्शन करवा ने जो आवे, पाछो खाली मनोरथ नी जावे, मांगे जो दे। कोढ़ियों ना कोढ़ झड़े, नेपुत्रियों ने पुत्र दे। साहूकार रे बेटे देवी आगे जायने बोलमा बोली, देवी, मारा सासरा में मारो मन चायो आदर सत्कार राजा रो बेटा रो वे जावे तो मूं पाछो फिरतो आपरे मारो माथो चढ़ाऊं। अच्छा, बोलवाई आप मोटी कर दी हमें जोरदार। बोलमा बोलन आगे बध गयो, बात री वेवणी ही। राजा रा बेटा री वा आवभगत सासरा में वी कि कदी वी नी और आगे वे नी। सासरा वाळा लूंठा साहूकार हा, दिसावर में दुकानां चालती, समुद्र में जहाजां चालती, मन रा मातबर। राजा रो कंवर तो देखतो ही रह गयो। दिन 10 रेई ने आणो लेन पाछा चालिया। राजा रो बेटो तो वखाण करतो ही नी थाके। साहूकार बेटा रो मनोरथ पूरो वे गयो। घणो राजी। पाछा वळता गेला में ज्यों ही देवी रो मिंदर आयो अने साहूकार रो बेटो रुकियो। बोलियो, थां बधो, मूं दर्शन करण आऊं। राजा रो बेटो बोलियो, मूं ही आऊं, सागे सागे चालां। मारे मानता है, मानता मनाइन आऊं, थां चालो। एड़ी छाना री मानता है तो जा, बोलवा पूरी करन आ, मां थाने अठे उडीकां हां। साहूकार रो बेटो तो जाइन तरवार काढ़, माथो काट देवी री चढ़ाई दियो। राजा रो बेटो उडीके, एक घड़ी वेगी, दो घड़ी वेगी, ने साहूकार रो बेटो पाछो नी वळियो। अगताइन हेलो पाड़ियो, कोई जवाब नी। रीस में आइन राजा रो बेटो खड़ाखड़ मिंदर पे चढ़ियो। देखे तो माथो रुळ रियो अन धड़ न्यारो कटियो पड़ियो। राजा रा बेटा री तो पगां नीचली धरती खिसकी। यो काई वे गयो? अबे जाइन इणरा बाप ने काई मुंडो बताऊं? और आगे लायोड़ी वीनणी ने काई केऊं जाइने? आगे गया लोग काई भरम ताकेगा मारा पे? आज ताई तो एक दिन मां अळगा रिया नी, तो अबे अळगा नी रेवां, वेणी जो वी। या विचार ने वी पड़ियोड़ी तरवार ने उठाइन माथा पे मारी, जो दो बड़ंगा धड़ तळ पड़न सीळो पड़ गयो। अठीने गेला में ऊभी साहूकार री वीनणी अगताई गी। अच्छा, राजस्थानी रो एक शब्द आयो कि साहूकार री वीनणी अगताई गी। इणो आप मने अर्थ बताओ कमेंट बॉक्स में काई रे। वियो काई, जो गिया जो वठे ही रह गया, मिंदर में काई बजराग बळे, चालन देखूं तो खरी। साहूकार री वीनणी मिंदर में झांके तो दोवां रा धड़ न्यारा और माथा न्यारा, लोहियां रा डाबका भरिया, उणरे तो आंखियां आगे काळा पीळा आय गया। यो काई कीधो या, या कारलीड़ी तो मारे माथे आवेला, मूं जाइन सासरा वाळा ने कस्यो मुंडो बताऊं, जो हाथ पकड़ लेन आयो, वी या कीधी, तो जीवड़ा अबे थू रहन काई करेला? या धार ने हाथ में तरवार उठाइन गाबड़ पे जोर सूं वाई, देवी तो गाढो पुणचो पकड़ लीधो। अच्छा, एक और शब्द आयो राजस्थानी रो के वा तरवार उठाइन आपरी गाबड़ पे वाई ने देवी तो गाढो पुणचो पकड़ लीधो। पुणच राजस्थानी रे मायने एक प्रकार रा गहणा ने भी किया करे और अठे कियो कि भाई पुणचो पकड़ लीधो। अठे पुणचा रो अर्थ दूजो है, तो मने बताओ कि पुणचो जो हाथ रो किया हिस्सा ने पुणचो किया करे, कमेंट बॉक्स में बताओ। छोड़ दे, मने मरवा दे, या दोवां रो भक लेन बैठी है, मारो ही भक ले ले। देवी बोली, नाख दे तरवार नीचे, दोवां रा ही माथा यांरा धड़ा पे मेल और मूं सरजीवण कर दूं। साहूकार री बेटी झट देणी रे धड़ा पे माथा राख दीधा और देवी सरजीवण छांटो नोकियो। दोई जणा आळस मोड़ता उठ बैठिया, वे दोई सरजीवण वे गया। पण साहूकार री बेटी आगत आगत में माथा अदळ बदळ मेल दीधा। अच्छा, माथा एक दूजा रा धड़ रा बदळीज गा। राजा रा धड़ पे साहूकार रो माथो मेल दीधो। अबे ये दोई जणा विचार में पड़िया कि या वीनणी किण री लुगाई, धड़ वाळा री लुगाई कि माथा वाळा री? ढोलियो बोलियो, अच्छा, ढोलिया रे मांय वीर बैठियो जो राजा विक्रमादित्य ने कहाणी सुणाई रियो। हे राजा वीर विक्रमादित्य, थूं मोटो राजा है, थारो न्याव नामी वे, तू न्याव कर, या लुगाई किण री हुई? राजा बोलियो, ढोलिया, इणमें पूछण री कांई बात, धड़ वाळा री लुगाई हुई। या सुणता ही चौबोली तो चमकी, रीस में भरन बोली, वाह राजा, आछो न्याव कीधो, एड़ा ही न्याव करे तू। धड़ सूं कांई लेण देणो, लुगाई तो माथा वाळा री वी, माथा बिना धड़ रो कांई मोल। राजा बोलियो, थूं केवे तो साच है। बजा रे ढोली ढोल, चौबोली बोली पहलो बोल। अच्छा, चौबोली ने अब एक बड़ा तो बुलाई दी। नंगारची नंगारा पे डाको मारियो, धैं। अबे राजा झारी ने बतलाई, पाणी री जो झारी ने बतलाई, उणमें भी राजा रो एक वीर बैठियो। एक पौर तो रात ढोलिये कटाई दीधी, आगे तीन पहर रात अंजू पड़ी है। झारी, थूं बात करे तो रात कट जावे। चौबोली तो भाटा री चोट वियां बैठी है, बोले न कोई चाले। झारी बोली, आछी बात राजा, मूं बात केऊं, थूं हुंकारो दे। एक समय री बात है राजा, एक राजा रे बेटा रे और साहूकार रे बेटा रे बालपणा में बायलो वे गयो, मित्रता वेगी। रात दिन लारे रेवता, खावता, पीवता, सोवता, बैठता, नादान तो हा ईज, छोर बुद्धि में वां कोल वचन कर दीधा कि जो पहला परणेला, जिणने वीनणी पहला आवेला, वो आपरी लुगाई ने पहली रात आपरा बायला कने भेज देला। बात आईगी, समय निकलता कांई ताळ लागे, दोई मोटियार जुवान वे गया। साहूकार रे बेटा रो ब्याव पहला वियो, वीनणी घरे आई, सुहाग रात मनावण ने साहूकारणी गी तो साहूकार रो बेटो तो छानो मानो बैठियो, बोलो बोलो बैठियो। नीचो माथो घालियोड़ो उदास थकां रमझम रमझम करती आई वीनणी ने सामो झांके ही नी। साहूकारणी चतुर ही, वी हाथ जोड़ने पूछियो, आप मारा सूं नाराज हो? मूं दाई नी आई के मारा माँ बाप रो दियोड़ो दाई नी आयो। मूं हूँ जड़ी चाकरी में हाजर हूँ, बांह पकड़ियोड़ा री लाज निभाओ। साहूकार रो बेटो बोलियो, एड़ी कोई बात नी, मूं तो धर्म संकट में फंस गयो हूँ। टाबरपणा में राजा रा बेटा सूं वचन तो कर लीधा, पण अबे कांई करूं? नी हाँ केवणी आवे और नी ना केवणी आवे कि भाई बालपणा में एड़ा कोल वचन कर लिया, अबे कांई करूं? कांई वचन कर लीधा आप? वचन करिया वे जां ने पूरा करांला, बताओ। संकते संकते साहूकार रे बेटे आपरा करियोड़ा वचन सुणाया। साहूकारणी बोली, चिंता मत करो, मूं थारा वचन ही निभाई लूंला और मारो धर्म ही बचाई लूंला। यूं कहन साहूकारणी राजा रा कंवर रा महलां चाली। गेला में चार चोर मिलिया। साहूकारणी तो सोना सूं पीळी वियोड़ी, चोरां गेलो रोक लीधो, धन अर लुगाई पावती मिल री। साहूकारणी बोली, अबारू थां मने छोड़ दो, एक काम जाइन मूं पाछी आय री हूँ, पाछी आइन थाने सेंग गहणो गांठो उतारन दूंला, एक तार डील पे नी राखूं, अबार तो थे मने जावा दो। पाछी नी आवे तो थारो कांई भरोसो, कठे जाय री है थूं? चोरां पूछियो। जवाब दे री हूँ, मारे खाविंद रो एक वचन दियोड़ो है, उणने पूरो करने पाछी आऊं, आइन थाने दियोड़ो वचन पूरो करूंला। एक चोर बोलियो, जावा दो रे, देखां तो खरी के वचन केड़ाक पूरा करे। साहूकारणी तो चाली, रमा झमा करती कंवर जी रे महलां चढ़गी। कंवर जी ढोलिया पे सूतो, पग रो अंगूठो मोड़ियो, जागो कंवर सा। चमक न उठिया, देखे तो पगांतिया 16 सिणगार करिया, 16 वरस री लुगाई ऊभी, कंचन सूं जगमगाई री है। अच्छा, हमें देखो, कहाणी रे मायने आ मोरल स्टोरी है, राणी लक्ष्मी कुमारी चुंडावत जी री लिखियोड़ी, कि 16 वरस री लुगाई ऊभी, अब 16 वरस री आ परणियोड़ी। उण टाइम रा, हालांकि जैसे पहली बाल विवाह हो जाता, लेकिन 16 वर्ष री जो आइडियल एज है, जो आदर्श आयु है, मानीजे कि भाई जो एक लड़की रे वास्ते शादी योग्य उम्र है। और आज रा टाइम में अगर कंपैरिजन करो तो भाई सरकार अपणे भारत देश में 18 री लड़की री 21 रो लड़का री उम्र करियोड़ी है। पण मने कई वेळा लागे कि ठीक है, जो मॉडर्न कानूनां रे हिसाब हूँ, आधुनिक कानूनां रे हिसाब हूँ करियोड़ी है, लेकिन फिर भी मैं इण चीज ने मैं सहमत नी हूँ। सहमत यूं नी हूँ कि कई हो सके आप लोगों में भी म्हारी बात हूँ सहमत नी वे सके, लेकिन मने यूं लागे कि भाई आज अब केड़ो गहलो कानून है कि भाई आपां देखो कि भाई 18 रो जो लड़की वे, 21 रो लड़को वे, जो पहली वेळा जो शारीरिक संबंध बणावे वे 13, 14, 15, 16 री उम्र में बणा ही ले। संबंध बणावण माथे तो कोई रोक है कोनी, आजकल मोबाइल रो युग है। संबंध तो आप शारीरिक संबंध छोटी एज में बणा ही लो और ब्याव करणी एज आपरे जो उम्र है वा कि भाई इणूं पहला आप नी कर सको, इणूं पहला बाल विवाह री जो श्रेणी में आ जावे। तो कणी कणी लागे कि भाई जनता ने आ भी डिमांड करणी चाहिए कि आज रो जको बदलतो युग है उण हिसाब हूँ आपां ने चालणो चाहिए। हालांकि म्हारो अपणो विचार है, कोई सहमत वे नी वे, मैं आपरे माथे छोड़ूं। कंचन सूं जगमगाय री कंवर जी आंख मसळन देखियो, कठे सुपनो तो नी देख रियो हूँ। साहूकारणी बोली, कंवर सा, वाचा में बंधियोड़ी आपरी चाकरी में हाजिर हूँ। देवी, थूं कुण है, कठा सूं आई है और कांई चावे? मूं आपरा बाल गोठिया साहूकार रे बेटा री स्त्री हूँ। आपरे भायला रे और आपरे आपसरी में बालपणा में कौल वचन विया, जोने पूरा करवा ने आपरे भायले मने भेजी है। राजा रा कंवर ने टाबरपणे री बात याद आयगी। लाज सूं पाणी पाणी वेगियो। झट ढोलिया हूँ नीचो उतरन बोलियो, देवी, माफ कर, छोर बुद्धि में कोई बात कर लीधी वेला, थूं म्हारी मां जाई बहन सूं ही बत्ती। यूं कहने चूंदड़ी ओढ़ाइन हीरा मोतियों रो थाळ भरन उणने सीख दीधी। अच्छा, आपरी बहन बणाइन विने पाछी सीख दीधी कि भाई बालपणा में कोई बात वेगी, उण टाइम रा समझता कोनी, एड़ी बात कर लीधी, पण तू म्हारी बहन हूँ बत्ती है। साहूकारणी पाछी आई, गेला में चोर ऊभा हा ईज, अंधारा में जगर मगर जगर मगर करती आई देखीन चोर बोलिया, वचनां री सांची नीसरी आई तो री है। साहूकारणी आइन बोली, लो, थारो भाग है, हीरा मोतियों सूं भरियोड़ो थाळ, ओ आयो थारे। यूं कहने गहणो खोल देवा लागी। चोरों ने अचंभो आय रियो। वां कह्यो, पहला थूं बता, कठे तो गी और क्यों गी? यो हीरा मोतियों रो थाळ थने कुण दीधो? साहूकारणी आखी बात मांड ने सुणाई। चोर विचारी, धन है या लुगाई, कंवर जी चूंदड़ी ओढ़ान इणने आपरी बहन बणाई लीधी, तो आपां ही इणने बहन बणाई लां। धर्म कर्म पे चालवा वाली लुगाई है। चोरां कनी जो थोड़ो घणो चोरी रो माल हो, देइन बहन बणाइन घर तक पुगाई गया। झारी बोली, अच्छा, अबे बात सुणावती राजा विक्रमादित्य ने वा झारी बोली, हे राजा वीर विक्रमादित्य, थे घणा घणा मोटा न्याय निवेड़िया, अबे न्याव कर, राजा रा बेटा री भलमनसाई बत्ती के चोरां री भलमनसाई बत्ती? राजा बोलियो, या तो चौड़ाई है, कंवर जी बत्ता भलमाणस हा। वा सुणता ही चौबोली रे एडी री झाळ उठी जो चोटी रे जाय लागी। बबकन बोली, अरे राजा, थारी अकल रे कांई वेगियो? तू राजा वीर विक्रमादित्य बाजे और एड़ा न्याव करे? भलमनसाई तो चोरों री है, चोरों ने वचन दियोड़ो, साहूकारणी आई, आगे वेन धन सूंपन अरदास करे और वे बहन बणाइन पाछी उणने सीख दे। एड़ा ही न्याव कीधा है कांई थे? राजा बोलियो, चौबोली, न्याव कीधो जो खरो है। बजा रे ढोली ढोल। चौबोली बोली दूजो बोल। अच्छा, दूजी वेळा चौबोली ने बुलाई दी। नंगारा पे दो धैं धैं दो चोब मारी। अबे राजा विक्रमादित्य पीलसोत सूं बोलियो, दो घड़ी रात तो कटगी पीलसोत, अबे थूं कांई बात कह जो तीजो पोर कटे। पीलसोत बोली, आछी बात है राजा, थूं हुक्म दे तो मूं ही एक बात कहूं। अच्छा, एक राजस्थानी रो शब्द आयो पीलसोत, इणरो अर्थ आप मने कमेंट बॉक्स में बताओ। वो थोड़ो डिफिकल्ट वेला आपरे वास्ते, पण अगर कोई जानकार वे तो जरूर बताओ। पीलसोत बात कहवा लागी, राजा हुंकारा देवा लागियो। एक बिरामण बेटा रे अर साहूकार रे बेटा रे मित्रता। वे जुवान विया, सासरे आणो लेवा ने चालिया, तो दो ही जणा लारे रे लारे। मंजलो अंदर मंजलो एक नंदी रे किनारे जाइन पूगिया। वठा सूं दोवां रे सासरा रे गेला फंटे। अच्छा, गेला फंटे यानी कि दोनों अलग अलग दिशावां रे मायने गेला जावे। मतो कीधो कि जो पहला आवे वो अठे रुक जावे और दूजो आवे जदी लारे लारे पाछा गांव चाले। बिरामण बेटे आपरे गेलो लीधो, और साहूकार रे बेटे आपरो। साहूकार रे बेटा रे लारे एक नाई सासरे पूगिया, जंवाई री खातरी वेवा लागी। जद एक दानी लुगाई बोली, दानी लुगाई यानी कि एक बूढ़ी जो उम्रदराज लुगाई बोली, जंवाई रे लारे नाई है, उणने पहला पूछजो, खातरी में कांई काण कसर रह जावेला तो जंवाई तो आगे जाइन बाई रे पीर री बड़ाई ज करेला, पण इण नाई ने राजी राखजो कि भाई जंवाई तो अपणो है जको बड़ाई ज करेला आगे जाइन खातरी री, पण अगर जे नाई री खातरी अच्छी नी हुई तो आगे जाइन हो सके भूंडाइयां भी कर ले, तो अपणो भूंडो लागेला। तो इण नाई रो अच्छी खातरी करजो। अबे घर री बहू बेटियां डोकरी री बात ने पकड़ लीधी। कोई बात वे तो पहला नाई ने पूछे, जिमावे तो उणने, पहला सोवाणे तो उणने, पहला नाई ने पूछे रे पछे जंवाई जी ने पूछे। जंवाई राज मुंडो देखे और नाई जी मूछ मरोड़े। जंवाई ने घणी अबखाई आई। आपरे बाप रे नाम सूं एक कागज मांडियो और जिणमें लिखी कि वो मांदो घणो है, जो बहू ने लेण वास्ते कागज भेज दो। अच्छा, साहूकार बेटो आपरे बाप री तरफ सूं कागज लिखे ने आपरे ससुर जी ने पकड़ायो सा। कागज सुसरा ने दीधो और कागज वांचता पाण रथ जोड़ाय ने बेटी जंवाई ने सीख दे दीधी। साहूकार रो बेटो मुंडो चढ़ायो रथ में बैठो और नाई ठड़ोकड़ियों करतो जावे। सासरा में जंवाई राज री खातर बत्ती वी के नाई की, ज्यूं ज्यूं साहूकार रे बेटा ने रीस बत्ती आती जाय री है। अच्छा, अब नाई भी साहूकार रे बेटा ने छेड़े, आधो गेलो चालियो अन वो तो नाई ने लेन वीर वे गयो। बीनणी ने उजाड़ कांकड़ में छोड़ दीधी। अच्छा, उणने गुस्सो आयगो, आपरी बीनणी ने छोड़ दीधी। साहूकार री बेटी देखियो, या भली बणाई भगवान, मां न मां रो जायो, देश ही परायो, 12 न 12 कोस रो उजाड़, कांई करे? पाछी पीर जावा ने बैलिया टोळिया दूजे गेले पड़गी। अच्छा, बैलिया पे गेलो भूलगा। एक नगरी में जाय निकली, फूलमदे मालण रे घरे उतरी, सोना रो टको दीधो, यो टको ले, मने थारे अठे रेवा दे, थारे घर रो काम करूंला। फूलमदे राजी राजी राख लीधी। मालण फूलड़ा चूंट लावे, वा गजरा चौसरा गूंथे, मालण रोज छाबड़ी भरण रावळे ले जावे। राजा देखियो, आजकाले तो मालण चौसरा लावे जो भांत भांत रा गूंथियोड़ा और भांत भांत रा फूलां रा गहणा लावे। कदी माथा री टोपी, कदी हाथ रो चंटिया, कुण गूंथे इणे एड़ा फूटरा? मालण ने पूछियो, एड़ो कारीगर कुण वे गयो थारा घर में, रोज नवी नवी भांत री चौसरा गूंथे? मालण बोली, पृथ्वीनाथ, मारे पावणी आयोड़ी है, घणी गुणवंती है और घणी घणी कारीगरियां जाणे। राजा हुक्म दीधो, अठे हाजर कर। मालण दूजे दिन साहूकार री बेटी ने रावळे लेन आई। बापड़ी घणी नटी, पण कांई जोर चाले। राजा उणने देखता ही तिवाड़ो खाई गयो। एड़ी रूपवान स्त्री तो मारे रावळा में ही नी, या तो मालण अठे कांई करे, इणने तो रावळा में ले जाओ। साहूकार री बेटी बोली, राजा, गांव रो धणी तो बाप बरोबर विया करे, थू एड़ी कुदृष्टि रेत पे क्यों नाखे? राजा नी मानियो जो नी मानियो। साहूकार री बेटी बोली, मने 6 महीना री मोहलत दिरा दो। अब राजा तो कुदृष्टि डाल दी वीने साहूकार री बेटी माथे, तो वा 6 महीना री मोहलत मांगी। राजा मान गयो। साहूकारणी ने गांव बारे एकांत में महल दिराई दीधो और बैठी झरोखा में वाट नाळे, कोई सासरा पीर रो आदमी निकले तो समाचार घालूं। अठीने साहूकार रो बेटो आगे चालियो और आगे बिरामण रो बेटो पूगियो, जो उणां ने अडीक रियो। साहूकार रे बेटा ने एकलो आवतो देखियो तो वो अचंभा में पड़ियो, पूछियो, कांई वियो, वीनणी कठे रेगी? साहूकार रे बेटे वीनणी ने गेला में छोड़ आवा री विगत बताई। फूट गया करम, यूं वीनणी छोड़ दे कांई, उणरो कसूर कांई हो? नाई री सरबरा वठे बत्ती वी तो चाल, मारे लारे वे, उणने लेन आवां। अच्छा, अबे बिरामण रो बेटो आपरा मित्र साहूकार रे बेटा ने दुरकारियो, अने कहे, भाई चाल पाछो बीनणी लेन आवां। दोई जणा चालिया, हेरता हेरता वी गांव में पूगिया। साहूकारणी तो झरोखा में बैठी रहती, आता जावता री निंगे राखती, आपरा हाथ सूं गेले चलता ने सदाव्रत बांटती। ये दोई झरोखा रे नीचे वेन निकलिया, वी चट देणी री याने ओळख लीधा। आदमी भेजन उणां ने ठहराया और मांयने बुलाइन साहूकार रे बेटा ने देखता ही बिरामण रे बेटा री आंगळी दबाई, या तो बाई ज है। अच्छा, साहूकार रो बेटो कियो, आ तो मारी लुगाई ज है। बिरामण रे बेटे दोवां ने मिलाया, लारे चालवा री की, और राजा ई सुणी के उण स्त्री रो परணிयोड़ो आय गयो है और जावा ने कह ही दीधो। साहूकारणी ने लेन आपरे घरे आयो। जारी पूछियो, अच्छा, अब जारी जो कहाणी सुणाई री है। राजा वीर विक्रमादित्य ने पूछियो, राजा, आपरे न्याव री धाक समुद्र पार ताई मानी जावे, आप बताओ, यां में भलमानसाई किण री है, साहूकार रे बेटा री है कि साहूकारणी री? राजा बोलियो, चौड़े दाड़े ही भलमानसाई साहूकार रे बेटा री है, जो छोड़ियोड़ी लुगाई नी पाछी घर में वाळी। सुणता ही चौबोली रे तो पड़ी पळीते आग। अरे अधर्मी राजा, थू थारा राज में एड़ा ही न्याव करे? एड़ा ही न्याव करन थू वीर विक्रमादित्य बाजियो है काई? साहूकार रे बेटा री काई भलमानसाई इणमें? भलमानसाई तो साहूकारणी री है, जो निर्दोष वेता थका उणने छोड़ दी। राजा उणने राणी बणावतो, पण वी आपरो सत राखियो। लख दाद साहूकारणी ने। राजा बोलियो, चौबोली पूरो न्याव कीधो है। बजा रे ढोली ढोल। चौबोली बोली तीजो बोल। ढोली नंगारा पे धैं धैं तीन चौब लगाई। अच्छा, तीजी बार अबे चौबोली ने बोलाई दीधी। अबे रात रो चौथो पौर आयो, राजा राणी रा गळा रा हार ने बतळायो। अच्छा, गळा रा हार में एक वीर ने बैठाण राखियो। तीन पौर तो रात तो कटगी, अबे चौथो पौर आयो है हार, थू बात करे तो पाछलो पौर ही कट जावे। हार बोलियो, जो हुक्म राजा, मूं बात कहूं, आप हुंकारो दो। हार बात कहवा लाग गयो अन राजो हुंकारो दे। एक बिरामण, एक सोनीर, एक खातीर, एक दर्जी, ये चारूं जणा दिसावर कमावा ने चालिया। चालता चालता रात पड़ी, एक जगह ये ठहरिया, आपसरी में मतो कीधो, आपां कने माल असबाब है, गाफल वेन सोई जावांला तो चोरी जावा रो भौ है। आपां चार जणा हां, भौ है यानी कि डर है, भई कोई चोरी कर ले। आपां चार जणा हां, एक एक पौर पहरो दे दां। पहलो पौर पहरा में खाती बैठियो, थोड़ी देर बैठियो ने नींद आवण लागी। दिन में गेले चालियोड़ा हा, जो लातरणो ही आय रियो हो। ऊंघ आवा लागी तो उठो when पाणी सूं आंख्यां खंखोळी, तो ही नींद आंख्यां में वळ री। नींद रे बारे में किया करे कि भाई नींद बिस्तर नी देखे ने भूख जो भोजन नी देखे, जो नींद तो सूली माथे भी आई जाया करे कि भाई थोड़ी देर हूं नींद आवा लागी, काई करूं, नींद कियां उड़ाऊं। अठीने वठीने झांकियो तो एक काठ पड़ियो हो, लकड़ी पड़ी ही। खाती तो उण काठ ने लेन चालो करवा लागियो। मन में आई जो एक पूतळी घड़ काढी, हाथ में चूड़ो पहराई दीधो। अतराक में तो एक पौर बीत गो। दर्जी ने पहरा पे जगाए ने सोई गियो। दर्जी पहरा पे बैठियो तो उणरे माथे नींद फिर री। आंख्यां में पाणी छांटियो, टहलवा लागियो तो खाती री बणायोड़ी काठ री पूतळी दिखी। दर्जी देखी, खाती तो आपरो पहरो यूं सोरो सोरो दे दीधो और आपां क्यों नी इणने गाबा पहराई दां। कतरणी सीवणी लेन दर्जी तो सीव पूतळी ने गाबा पहराई दीधा। अबे तीजे पौर सोनी पहरो देवण लागियो। देखे काठ री पूतळी पहरियोड़ी ऊभी। सोनी झट गहणा घड़वा बैठ गयो। तीजो पौर वेता वेता वी पूतळी ने गहणा घड़न पहराई दीधो। अबे बिरामण देवता रो ही ओसरो आयो। बिरामण पहरा देवण लागिया। निजर पूतळी माथे पड़ी। फूटरी सी पूतळी, गहणो गाबो पहरियो ऊभी। बिरामण तो मंत्र पढ़न पिराण घाल दीधा। पूतळी तो रमा जमा करती लुगाई बण गई। अबे ये चारों जणा आपसरी में लड़वा लागिया। वो कहे के म्हारी लुगाई ने वो कहे के म्हारी लुगाई। हार बोलियो, राजा, थारो न्याव जग चावो है, तू दूध रो दूध और पाणी रो पाणी न्याव करे है। या किण री लुगाई हुई? कि भाई अब हार कियो कि राजा विक्रमादित्य, आ लुगाई अब किण री हुई? राजा बोलियो, यो तो चौड़े ही पड़ियो है, बिरामण पिराण घालिया, जो बिरामण री लुगाई हुई। सुणतो ही चौबोली कड़की, धूल पड़ी राजा थारा न्याव में, बिरामण पिराण घालिया, जलम देवणियो तो वियो जो बाप वे गियो, भाई जो पिराण घालिया तो वो जलम दियो है विने, तो काठ री पूतळी ने सरजीवन कर दी, तो वो तो बाप वियो। लुगाई तो उण री वी जिणो चूड़ो पहरियो, तो खाविंद तो खाती वियो, भाई खाती चूड़ो पहरायो तो विनो घरधणी तो खाती वियो। राजा बोलियो, शाबाश चौबोली, न्याव थे भलो कीधो। बजा रे ढोली ढोल। चौबोली बोली चौथो बोल, चार बार बोलाई दी। चौबोली हार गई, राजा वीर विक्रमादित्य जीत गया। चौबोली राजा रे लारे ब्याव कर लीधो और बंदीखाना में जतरा राजा हा, सैंगा ने आप आपरा राजपाट पाछा सूंप ने सिरोपाव देन घरे सीख दीधी। तो आशा राखूं कि पद्मश्री राणी लक्ष्मी कुमारी चुंडावत जी री लिखियोड़ी आ कहाणी है चौबोली, आपने घणी आछी लागी हुई। धन्यवाद। राम राम।